देखो लोगन एगो बात कहतनी हम। आज के डेट में का चलता से जास्ती करके गांव में चलता। कौनो भी पतोह बिया तो उ नइखे चाहत जे हम पूरा फैमिली के साथ में रही। उ चाहतिया जे हमार मर्द बाहर में रहतन तो हमहू बाहर में रहती। तो उहे बात बा खिसवा के जे हम दो हमारे दो, मतलब जे एगो मर्द रहस आ हमारे एगो बाल बच्चा रहे, एगो हम रही आ एगो हमार नैहर रहे। बस एकरा सिवा केहू के ना, एकरा सिवा ओकरा केहू ना चाही। यही गुने केहू के आज के डेट में केहू फैमिली ज्वाइंट नइखे रह पावत। मर्द जिंदाबाद, बाल बच्चा जिंदाबाद आ नैहर जिंदाबाद, इहे चलता गांव में। आ हर घर के कहानी इहे बा। केहू के घर में जहाँ 2 4 गो लइका बा लोग जेकरा ओकरा घर में जास्ती करके ही बा, इहे चलता हर घर में। आ हर घर के कहानी इहे बा। केहू के घर के केहू दूसरे वाला नहीं।